तो हेलो गाइस, कैसे हो आप सब? होप थम सारे तो बढ़िया होगे कम तै कम, है ना? स्वागत है थारा हमारे नए व्लॉग में। और जो जो चैनल पर नए हैं वे सब्सक्राइब कर दियो। गाइस, हम इतने दिन तक व्लॉग नहीं डाल रहे थे बिकॉज़ एक प्रॉब्लम हो रही है घर में। वा थारे गेल आज शेयर करेंगे हम। के प्रॉब्लम हो रही है, हमारे बालक जिसा है यू। मतलब इतना लाड प्यार है इससे कि व्लॉग भी नहीं बनाया तने। बालक का जिसा, म्हारे मिका बालक का जिसा छोटा भाई होया करे ना जो करे, वो छोटे भाई ने रख्या करे, न्यू हो रहा है यू म्हारा। म्हारा मिकी जख्मी हो रहा है। प्रॉब्लम हो रही है। परसों लगे थे या नहीं, कल लगे थे। चार इंजेक्शन तो गाइस इसके, सात इंजेक्शन लग लिए इसके। और तीन पहले लग लिए। पहले तो मतलब पता नहीं यहाँ पे उसके कुछ लग को होया, अक वैसे निकला कुछ, यूं इतनी मोटी हो गई थी। फिर एक दो दिन वो रही, हमने सोचा भाई कुछ है, झाड़ा लगवाया था ना, हाँ, झाड़ा वगैरह लगवा दिया था उस पर। फिर मतलब जो देसी नुस्खे हुए हैं भाई, जिनने झाड़ा लगाया, उनने बताया कि बस के माटी मुट्टी ला दियो फलानी चीज़ की, तो हमने इसका माटी मुट्टी भी ला दी। फिर बाद में यहाँ पे भी मतलब सारा गला सूज को इतना मोटा मोटा हो गया था यहाँ ते इसका। और तो मोटा होने के बाद हमने सोचा, मखा ले इसका तो कोई ना नई बीमारी पाओगी या। मैं कदे हमने सोच रहे हो भाई ये कुछ लड़ लुड़ को हो रहा है, बट इसका तो कुछ नया है यूं। तो इसने डॉक्टर के ले गए। इस पे बेचारे पे इतना कमजोर हो गया यो बहुत ज्यादा। पहला न्यू देखते सब न्यू चिपटा करता रीब, बेचारा एक के शांत बैठा रहा है। तो फिर मैं डॉक्टर के ले गए ना, तो तीन इंजेक्शन लगाए। डॉक्टर ने बोला, भाई, ये बीमारी आ ही रही है, चलो भाई, कोई बात नहीं, हो जाएगा ठीक। वो तो हो गया ठीक, पर इसका जो भाई यहाँ पर था, वो खुजली तो है, नॉर्मल सी बात है। म्हारा कुछ हो जाओ, म्हारा भी माछर लड़ जाओ, उसमें हम कितना खुजा दे, मेरे तो दाफड़ गेला हो जाया करे, खाज होकर। इसने वो सारा पाड़ लिया, यहाँ तक घाम होने रहा इतना ज़्यादा, तो दिखाऊंगी थारे। और किसी ने बेटर दवाई पता हो तो बता दियो, बाकी तो हम इसका बीटाडीन आयुर्वेदिक तो साफ कर दे। करेंगे, वो भी दिखाऊंगा थारे इसने बहन जोड़ के, वो तो यो हाथ नहीं लगण देंदा ना बहन। बीटाडीन का स्प्रे लेकर आए थे ताकि लगा देवें इसका। पहले तो म्हारे यूं था कदे भाई इसमें तो कुछ गंद लिकड़े, हम इस पे मार दे रही हो, उल्टा रुक जाए भीतरे। ना, ना, कोई गंद नहीं है इसका ना, मतलब खाल में सोई थी इसका। गांठ बन गई थी। इसने दब गई, वो इंजेक्शन तो दब ली। इब तो बस घा ने देखेंगे, कुकर के करेंगे। तो इसका बीटाडीन का जो स्प्रे होया करे ना, वो मारे थे उसके, इसको और खाज लग गया, तो इसने वो करके सारा पाड़ के और बुरा हाल कर दिया। सारा यो बाहर का गेट सारा खुन्नम खुन्ना हो रहा। पैरा पर जो नू नू करे था ना, सारे का छींट लग गई थी, बल्कि मैं तो नहा के आई थी, सारे का छींट में थी खून की। ये भी ना दिखाऊंगे, करेंगे ना साफ इसके, आप दोनों पाँव बांधने पड़ेंगे, अगले पिछले बहन बूंद के। घणा जी दुखी हो रहा है दाब के जब कराओगा यू। बेचारा हो जाएगा ठीक, तो कोई बड़ी बात कोनी, हो जाएगा। मतलब ओ तो जाएगा थोड़ा ज्यादा तो मेरा के ज्यादा तो इसका सोई थी, वो सोई उतर ली है। अब तो बस न्यू है, यो भर जाएगा। ये हाइड्रोजन सफाई सफाई करके पहले तो नुहा दूंगा। कुछ खावे पीवे भी बहुत कम है यो। मतलब जो नूनी घी धर के रोटी खुआई थी कल, परसों खुआई थी शायद, चार रोटी वे तो खा ली थी। कल भी इसने कुछ नहीं खाया और आज भी हमने घी धर के भी रोटी खुआने की कोशिश कर ली, वा भी नहीं खाई। घी घी चाट चाहे, रोटी नहीं खाई। लाइट आने वाली है, लाइट के आते ही इसने गर्म पानी में नुहा देंगे। और फिर इसका हाइड्रोजन हाइड्रोजन तो सफाई, डेटॉल वगैरह तक करके फिर बीटाडीन लगाऊंगे इसका। चलो, मैं मिलवाता हूँ आप लोगों को मिकी से, जब का हम बता रहे बेचारे, उसका भी दर्द सुन लो तुम। हमने तो न्यारा फील हो जाए, हाय, you sad हो रहा। कति रोण का जी करे म्हारा, इसका नू खून देख देख के। आप हंसो। देखो गाइस, यू बैठा और इसने सारे का क्या हाल कर दिया, दिखता होगा थमने, खून लग गया और गेटा ते ही पुछा दियो कितने ही मेंटल ने। देखो क्या हाल कर रख्या, देखो कति ढांस दिया जमा। मिकी बेटा, ओए। देखो गाइस, चोट लग गई मेरे बेटे को। अरे, चोट लग गई। देख लो नु, शांत बैठा बेचारा जब का। अर कति जी दुखी कर रहा गल्ला अपना भी, म्हारा भी ना नु खेला करता यू। है ना मिक्की? इब नहीं हो लखाता भी, देखियो आके। और गाइस, पूरा दिखाऊं थमने हाल। दिखा दे मिक्की, दिखा दे बेटी, अपनी चोट दिखा दे इनते। मुंह कर ले मुंह। अरे, बैठा बेचारा चुपचाप सा। तो गाइस, अंकित जा रहे हैं? अंकित जा रहे हैं, वो लेकर आऊंगे इसका सामान। तो भाई, इसने फिर करूँगा रेडी शेडी, नुहा धुआ के। बाकी म्हारे नू थी होली खेलेंगे। बाकी वो तो लामड़ा लागण ना देंदा, यो मतलब पाड़न आवा है, जो दर्द होया ना इसका, इस वास्ते तो ये बांधना पड़ेगा, बांध बूंद कर जब करूँगा इसका इलाज ही का। तो भाई, ये 2:10 का टाइम हो रहा है, या लग रही है सोण। तो भाई, संभाल कर जाऊँ था, सन्नी का फोन आया था, दिल्ली था, वो ल्याणा है, तो मैंने स्पीकर ले लिया, मैं चल इन्हें भी करा लिए ठीक, कल बैठ जाएंगे 3। तो भाई, स्पीकर दिया है तो ठीक होना, ये जावा है, इन्हें लेने दे मुझे, सन्नी ने, ये जावा सन्नी ने लेन। नून कितना सन्नी? अरे, लो होगा वो। भाई ना कुछ काम होगा पर। No, no, no. तो भाई, स्टेशन पे आ गए थे। सन्नी लग रहे, टोन खड़ा है वो। और ऐसी बता है यार। तो भाई, जनवर पा गया हमने, बहुत दूर पाया। हाँ भाई, के कर खा जो कर तो आज तड़की का आधार ही पा लिया। नहीं, अड़े गोलगप्पे खाऊंगा। खा ले फिर, भूख लग रही है। तो भाई, स्पीकर बदला गया इसका। निया, निया। लकड़ गया, लकड़ गया। दे, दे, ल्या कोरडा ल्या। देखो रिया, ल्या। ले ही भी हीर रहा, यू सुई खेल में। ना, बड़े रहने दे, कोरडा हुआ है। तो भाई, बतेरी कोशिश कर ली, दवाई नहीं लगा रहा छोरे चौथ का। इसके हाथ पाँव भी जोड़ लिए, काबू में नहीं आंदा। देखो, दिखा मैं के। पत्ती नहीं लगा रहा भाई दवाई। नू कल ठीक होगा हरामजादे, ऐसे कैसे ठीक होगा तू? देख लो। लो, होली खेलण के। सफाई चल रही है। हाँ, यो केसर किधर रही है? हैं? किधर रही है? अच्छा। हाँ? अरे बाइक की दवाई चल रही है भाई।